ಗುಡ್ ಮಾರ್ನಿಂಗ್. ಇದು ನಾನು ಕಾಂಡೆ ಬ್ಲಾಗ್ ಮತ್ತೊಂದಿಲ್ಲ ಇಂಕಲ್ ಇಲ್ಲಡಿ ನಿಂಚಿ ಗಣಮ್ಮ ಉಂಟು ಐತೆ ಬ್ಲಾಗ್ ಮತ್ತೊಂದಿಲ್ಲ ಇಲ್ಲಡಂತ ಕೆಲಸ ಪೂರ ನಡುತ್ತೇನೆ ಯಾಕಂದ್ರೆ ಗಣಮ್ಮ ಮತ್ತೊಂದಿಲ್ಲ ಇಂಕಲು ಅನ್ಸೋದೈತೆ ನೀನು ವಿಡಿಯೋ ಮತ್ತೊಂದಿಲ್ಲ. मेरे सच्चिदानंद भट्टर बंद बैंदर वेस्ट डूलर मेरा नंबर लेने डिस्क्रिप्शन बॉक्स पाड़वे.
भैरवाय स्वाहा नारायणाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा माधवाय स्वाहा ओम गोविंदाय नमः ओम गोविंदाय नमः कैवल्य विष्णुवे नमः सूराय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः जगदीशाय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः वेंकटराय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दौक्षजाय नमः नासाग्रे नवमौक्तिकं करत्वरे वेणुकरे कंखणं सर्वांगे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूड़ामणिः ओम मंत्र मात्र लगा लेफ्ट हैंड करके ना मत में कर देता ಅದು ಮುತ್ತಮಟ್ಟನ ಉತ್ತತ್ತವೇ ಕಟ್ಟನ ದೈಕರ್ನೇ ಈ ರೂಪ ತರತೆ आदिचार्य भक्तिविदाभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः अविक्रमस्तु निर्विक्रमस्तु रुमकष्टैकदन्तस्यो कविरोगलिगः लम्भोदरश्च विक्रमो विघ्ननाशोनादिमः शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायण नमोऽस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्तितेषां मङ्गलम् येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनो हरिः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दयोबलं तदेव लक्ष्मीवदेत्येन्द्रियं स्मरामि लाभस्तेषां जयस्तेषां कुलस्तेषां पराजयः येषाम् इन्दीवरश्यामरतिस्तु जनार्दनः विनायकं गुरुं बालं ब्रह्म विष्णुमहेश्वरान् नमः सर्वेश्वरम्बकार्येषु त्रयस्त्रिपुरेश्वराः देवादिशन्निधिं ब्रह्मेशान् जनार्दनाः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीये परार्धे विष्णुपदे श्रीश्वेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगचतुष्के कलियुगे प्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे दक्षिणार्तिरामक्षेत्रे बौद्धावतारे दण्डकारण्ये देशे गोदावर्या दक्षिणदिग्भागे शालिवाहनशके अस्मिन् वर्तमाने व्यावहारिके प्रभवादि षष्टि संवत्सराणां मध्ये भुजङ्गरामयमानस्यादित्यादिनवग्रहदोषपीडाप्रियौत्तरारोग्यादिप्राप्त्यर्थं धनिष्ठा नक्षत्रे मकर राशौ जातस्य तनुजानाम्नीयं यजमानिन्याः आदित्यादिनवग्रहदोषपीडाप्रियापूर्वोत्तम आयुरारोग्यादिप्राप्तिपूर्वक अखण्ड सौभाग्य प्राप्त्यर्थं जोकलेना उत्तराषाढ़ नक्षत्रे मकर राशि धनुराशौ जातस्य पुनर्मण्डले श्रेयानात्यादिवग्रहदोषपीडाप्रियारोग्यादिप्राप्त्यर्थं पूर्वाषाढ़ नक्षत्रे सौराशौ भूतं यच्च भव्यम् उतामृतत्वशेषानो यदन्नेनाचिरोहति एतावानस्पदये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव सर्वं कल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतम् अस्मि सत्यम् अस्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवानोचानमवशिष्यम् अवपश्चात्ताद् अवपुरस्ताद् अवोत्तरात्ताद् अवदक्षिणात्ताद् अवयोर्ध्वात्ताद् अवाधरात्ताद् सर्वतो मां पाहि पाहि समन्दात् त्वं माङ्मयस्त्वञ्चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दादित्योऽसि त्वं प्रत्यक्षं लम्भोदराय नमः पाशाङ्कुशधराय नमः हेरम्भाय नमः गजाननाय नमः सिद्धगणपतये नमः वीरगणपतये नमः लम्भोदरगणपतये नमः उमापुत्राय नमः सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानि सहितं नमामिष्ये ॐ भुवस्वः ॐ हरिसमोहनं हरियोक्षणम्
अमामृतां जजनपति स्वाहा ओम मुदुपदियल्वं समानस्म्बास्तनीराः अधिक्राम कृमशञ्च देवी विन्दावलोमोदिनिमोयिव स्वाहा ओम बृहस्पति अधिगतविवरहाद्यमध्यभातिकृतो मज्जनीषो यद्येते यच्चवो हृष्पजात तस्मासूत्रं नैचित्रं स्वाहा ओम शुक्रश्व रुक्मांशो नजारपप्रादमेके दिवो शुक्रतुं स्वाहा अप्सुमे सोमो अब्रविदन्तद्विश्वानि वेशजा अग्निं च विश्वशम्भुवम्मा पश्च विश्ववेशजी स्वाहा ओम शोरा प्रतिभुवान् ओम नारकाय नमः स्वाहा ओम मुदाय नमः स्वाहा ओम बृहस्पति नमः स्वाहा ओम रुद्राय नमः स्वाहा शनैश्वराय नमः स्वाहा राहवे नमः स्वाहा केतवे नमः स्वाहा त्र्यंबकाय नमः स्वाहा गौर्ये नमः स्वाहा वास्तुष्टे नमः स्वाहा शीघ्रबालाय नमः स्वाहा पूर्वेन्द्राय नमः स्वाहा आग्नेयामग्ने स्वाहा देवताभ्यो नमः यज्ञदेवताभ्यो महर्षिः कुङ्कुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि नमः भक्ति उन्नतोयं प्रतिगृहं धूपं दर्शयामि दीपं दर्शयामि दानदेवेहो भक्त्यादिवं प्रेक्षामि देवाय परमात्मने राहिमान्द्रका घोराणि प्रज्योतिर्नमस्ते हरिवण आरती करते हैं नमः स्वाहा जन्मित वर्गो माय नमो नमः स्वाहा माय नमो नमः स्वाहा ब्रह्मणे नमो नमः स्वाहा गायत्री मंत्र पाठ बोलना गायत्री मंत्र पाठ दो एक चमचे लेते हो एडम सत्य नहीं पाठ हां आप बोलो संपत्ति बरले आयुष्य बरले आरोग्य बरले आ मंत्राचा अर्थ ऐकली बुद्धी बरले जो कडे आपल्याला गायत्री मंत्र म्हणून बुद्धीला सूक्ष्मंदा प्रचोदया सुख शांतिं देहि मे यज्ञ देवता ओम नमः अग्नि काय मुगिरे मोजी सती ओम नमो नमः ओम नमो नमः ओम नमो नमः उद्धरले ना आरती मागो ही आरती न प्रचोदया स्वाहा ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदया स्वाहा ओम एकदन्ताय विद्महे देवताभ्यो नमः मंगलदीपं समर्पयामि पूरे जन आरती के तोंडावा ओम नमो नमः पूरे के तोंडे पढ़ते थे बड़े पूरे जन आरती के तोंडे कई मुगिले गंध मुतावले ओम भुवः स्वाहा पूके तोंडे बुआ यज्ञेन जमिन्द देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासम् तेहनकं महिमानः सजन्त यत्र पूर्वे
ताद्या सन्ति देव आर्वायुष आन्तावधा पराधादो हृदये समुद्रपर्यन्ताया ये कराणिति तदप्येष श्लोको वेदो मरुदपरिवेष्टारो मरुदस्यावसङ्ग्रहे नावीक्षितस्य कामप्रेर विश्वे देवा सभासदैति एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् अन्यदानात् कारणमान रक्षमां जगदीश्वरो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः मनसुले प्रार्थना मातुले अंजने निकಳು ನಮ್ಮ ಇಷ್ಟ ದೇವತಾ ಕುಲ ದೇವತಾ ಗ್ರಾಮ ದೇವತಾ ಸ್ಥಾನ ದೇವತಾ ಆರಾಧ್ಯ ದೇವತಾ ಅಂಜನೆ ಮುಹೂರ್ತ ದೈವಾಂಗ ದೇವನ ಚರಣ ಮನಸ್ಸು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಭುಜಂಗ ಶೆಟ್ರು ತನುಜಾರನ ಕುಟುಂಬ ಪರಿವಾರ ಅಂತ ಸೇರಿದ ಈ ದೇಶ ಮೌನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಮನಸ್ಸು ಒಂದು ಎನ್ನಿನ ಪ್ರಕಾರ ಸಂಕಲ್ಪ ಮಾಡಿದ ಪ್ರಕಾರ ಇಲ್ಲೊಂದು ಚೂರು ದುರಸ್ತಿ ಮಾತದ ಐತ ಕಾರಣ ಪ್ರಾತಃ ಕಾಲ ನೀಂತೆ ಶುಭ ಮುಹೂರ್ತ ಗಣಹೋಮ ಮಾಡ್ಕೊಂಡು ವಿಚಾರ ಮಾತಿನ ಪ್ರಕಾರ ಅಲಂಕಾರ ಇತ್ಯಾದಿ ಮಾತದ ಕಲಶ ಮಾತದ ಅಭಿಷೇಕ ಇತ್ಯಾದಿ ಮಾತದ ಈ ಎರಡು ಜನ ದಂಪತಿನಗಳ ಹಿಡಿದು ಗಣಹೋಮ ಆಚರಣೆ ಮಾತಿಗೆ ತಂದು ಅವೇ ಪ್ರಕಾರ ಆಚರಣೆ ಮಾಡಿ ಗಣಹೋಮದ ಸಂಪೂರ್ಣ ಶಾಸ್ತ್ರದ ಪಂಡಿತ ಶುಭ ಪುಣ್ಯಫಲ ಈ ಯಜಮಾನಿಗಾರನ ಧರ್ಮಪತ್ನಿಗೆ ಜೋಗಳಿಗೆ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ ಸಂಸಾರವು ಶುಭ ಪುಣ್ಯಫಲ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾವಳ ಒಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಅಂಬುವ ಅವೇ ಪ್ರಕಾರ ಆರು ಮಾತು ಹರನ ಧರ್ಮಪತ್ನಿ ಅಂಜನಾಯನ ಕುಟುಂಬ ಸಂಸಾರ ಮಾತು ಒಂಜಿ ಪ್ರತಿಯೊಂದು ವ್ಯವಹಾರ ಅವಳು ಉದ್ಯೋಗ ಅವಳು ವ್ಯವಸಾಯ ಅವಳು ಐಟಿ ಯಶೋಲಾಭ ಕೀರ್ತಿ ಲಾಭ ಧನಧಾನ್ಯಾದಿ ಸಮೃದ್ಧಿ ಪ್ರಾಪ್ತಿ ಮೆಗಳಿನ ಮನಸ್ಸು ವಾವ ಶುಭ ಇಚ್ಛನಾಗಿ ಇಡೇಶಾತ್ ಕುರ್ಲೆ ಅವೇ ಪ್ರಕಾರ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಸಂಸಾರ ಬಹುಜನ ಕಷ್ಟ ದಾರಿದ್ರ ಸತ್ವ ಶಾಲಶೂಲ ಗ್ರಹಕಾಟ ದೇವಪೀಡ ಪಿಶಾಚಾದಿ ಮಾಂತ್ರಿಕ ತಾಂತ್ರಿಕ ವಣಿಮಾಳ ತರಣಿಕ ಮಂತ್ರ ತಂತ್ರ ಚೂರ್ಣ ಮಸ್ಮಾದಿ ಗ್ರಹದೋಷ ಗಾಜಾದೋಷ ದೈವದೋಷ ದೃಷ್ಟಿದೋಷ ಗಣದೋಷಾದಿ ಸಂಪೂರ್ಣ ದೋಷನು ವಾಸ್ತು ದೋಷ ನಿವೃತ್ತಿ ಬಾತದ ವಾಸ್ತು ಜಾಗಿನ ಕುಟುಂಬದ ಸಂಸಾರದಲ್ಲಿ ಸುಖ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿ ಇತ್ಯಾದಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾವಡು ಜೋಗೈಗಳ ಉತ್ತಮ ವಿದ್ಯಾಬುದ್ಧಿ ಆಯುರಾರೋಗ್ಯ ಇತ್ಯಾದಿ ಪ್ರಾಪ್ತಿ ಅಗನ ಮನಸ್ಸುಗಳ ವಾಮ ಶುಭ ಇಚ್ಛೆಗಳನ್ನು ಪರಿಪೂರ್ಣ ಮಾತುಕಲೆ ಆ ಜೋಗೈಗಳ ಉತ್ತಮ ಉನ್ನತ ವ್ಯಾಸಂಗ ಶಿಕ್ಷಣ ಇತ್ಯಾದಿ ನೌಕರಿ ವ್ಯವಸಾಯ ಇತ್ಯಾದಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ ಸಂಪೂರ್ಣ ಆಶೀರ್ವಾದ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾವಡು ಇಂಚನೆ ಸೇವೆ ಮಾಲ್ಪೆರ ಮಾತುಕೊಂಡ್ರೆ ಈ ದಂಪತಿಗಳಿಗೆ ತನ್ಮಾನ ಶಕ್ತಿ ಬುದ್ಧಿ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ಕೊಡದು ದೈವದೇವನ ನಾಗಪ್ಪನ ಗುರು ಹಿರಿಯನ ಮಾತಾಪಿತೃಗಳ ಸಂಪೂರ್ಣ ಆಶೀರ್ವಾದ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾವಡು ತ್ರೋಂದ್ರ ವಿಮಾನ ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಕಾಪಾಡೋಣ ದೇವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾತದು ಆ ಭೂಮನು ಆ ಮಂಡಲದ ನಿಂತು ಅರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಅವ ಗಣಪತಿ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಸುತ್ತುವಲ ಅಡ್ಡಗೂಲೆ ಯಾನಿ ಕಾನಿ ಚ ಪಾಪಾನಿ ಜನ್ಮ ಜನ್ಮಾಂತರ ಕೃತಾನಿ ಚ ತಾನಿ ತಾನಿ ವಿನಶ್ಯಂತಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣಾಂ ಪದೇ ಪದೇ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಮೂಜಿಸತಿ ತುಳಸಿ ತಮಿತ ನೀರು ಪಾಡಿ ತತ್ಸತ್ ಪಣ್ಲೆ ಬ್ರಹ್ಮಾರ್ಪಣಮಸ್ತು ಪಣ್ಲೆ ಕೃಷ್ಣಾರ್ಪಣಮಸ್ತು ಮೂಳಿ ಇರತ್ತೆ ಮಿತ್ತು ಬಿಟ್ಟು ಕೊಡಾಯಿ ಹರಿ ಓಂ ಏಕತ್ತು ತುಳಸಿಯಿಂದ ಕೆಬಿತಮಿತ ಐಂಗೆ ಪಡೆ ನಿಂದಿದೆ ಗುರು ನಬುರ ಅಡ್ಲೆ ಪಡಮಲ್ಲೆ ತನಗೆ ಒಂದಿದೆ केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे गमायुः आवा दिले मित दिले दिया वरनाला विदुषित नारायणाय स्वाहा प्रसाद विष्णवे नमः बोले प्रसाद घेते बिली भी दूंगा ये क्या दूंगा तीनी प्रसाद घेते कुले चार पडाव श्रेव गारून टाका थोड़ा बस चालू टाका बोले
ಕಮಲ ಬೋಲಿ ಅದೇ ಫುಲ್ ಬನ್ನಿ ಸರ್ ಬಕ್ಕ ಒಂದೆನ್ನ ಅಕ್ಕ ಒಂದೆನ್ನ ಅಕ್ಕನ ಮಗಲು ಒಂದೆನ್ನ ಕುಡಂಚಕ್ಕನ ಮಗಲು ಹಾಯ್ ಮನ್ಲಿಯ ಬೇ ಕಾಸ್ಮೆಟೊಲಾಜಿಸ್ಟ್ ಮೇಕಪ್ ಪೂರ ಲಾಯ್ಕ್ ಮಲ್ಪೆ ಇತ್ತಾಗ ಖಾಲಿ ಒಂಜಿ ತಿಂಗಳು ಬಾಕಿ ಉಂಡ ಏನ ಪೂರ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಅವರೆ ಅಡ್ ಬೊಕ್ಕ ವೀರ ಬೈಂದರ್ ರೆಗ್ಯುಲರ್ನಿಗಲೆಗ್ ಮೇಕಪ್ ಮಲ್ಪರ ಇತ್ತಂಡ ಒಮ್ಮೆ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಮಲ್ಪಲೆ ನನ್ನ ನಂಬರ್ ಡಿಸ್ಕ್ರಿಪ್ಷನ್ ಪಾಡುವೆ ఒకదా మీకు పంట ఉందా ಮೊಗಲೇನೆ ಅಂದ್ರೆಟ್ಟು ಜೋಕುಲೆನ್ನ ಕಿನ್ನೀರು ದಿಂಚೆಕುಲು ಒಟ್ಟಿಗೂ ಶಾಲೆ ಪೂರಲ್ಲೇ ತೊಂಬರೆ ಅನ್ಕೊಂಡಿದ್ದೆ ಒಟ್ಟಿಗೆ ಒಂಜಿ ಎನ್ನ ಜೋಕುಲೆಲ್ಲ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ನಗಲು ಮೊಗಲ ಮಮ್ಮಿ ಎನ್ನ ಫ್ರೆಂಡ್ ನನ್ನ ಸಿಸ್ಟರ್ ಮೊಗಲು ಬೊಕ ಮೇ ನಾಟಿಲೆ ಟ್ರೈ ಮಾಡ್ತಿರ್ಪ್ಲೆ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ಪ್ಲೆ ಕಮೆಂಟ್ ಶೇರ್ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಪ್ಲೆ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೃಜನ್ಲ ಕ್ಲಾಸ್ಮೇಟ್ ಬೊಕ ದೀಕ್ಷಾ ಬೊಕ ಶ್ರೇಯಲ ಕ್ಲಾಸ್ಮೇಟ್ ಮೊಗಲು ಬೆಸ್ಟ್ ಫ್ರೆಂಡ್ ನಗುಲು ಅಜ್ಜ ಇನ್ನು ಆಗಲೇನು ಇಲ್ಲಕ್ಕೆ ಪೂಜೆ ಬೈದ್ನಗಲಿಗೆ ಒಟ್ಟಿಗೆ ಬ್ಲಾಗ್ ಮಲ್ಪಕ ಬನ್ನೆ ಬೈದಿರಾಗಲ್ಲ ಎಂಡ್ ಮಲ್ಪೆ ಬಾಯ್